चले सबके प्रणाम बा। देखिए यही चैत के बधार में एगो नया फिर वो गीत लेके आगल बने साहब सबके बीच। देखिए एगो बगदल मरद बा अपना मेहरारू के कैसे चैत में परेशान करता है, जब धूप उगता तबे बुला लेता है। आई गीत के माध्यम सुनी और अच्छा लगे तो प्यारा से बात जरूर देखो। चैत में चटनी चटावे भतार खरिहानी बोलावे। चैत में चटनी चटावे भतार खरिहानी बोलावे। खरिहानी बोलावे, खरिहानी बोलावे। चैत में चटनी चटावे भतार खरिहानी बोलावे। चैत में चटनी चटावे भतार खरिहानी बोलावे। चैत में सजिया के सूखी कैसे भोगी है। चैत में सजिया के सूखी कैसे भोगी। भतार हमर मिलल बहिंगवा के रूपी। भतार हमर मिलल बहिंगवा के रूपी। रोज रोज बात उत करेला मीठ मीठ। हम कहीं होता कहेला तीत तीत। रोज रोज बात उत करेला मीठ मीठ। हम कहीं होता कहेला तीत तीत। धीरे धीरे हाँ धीरे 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 मटकी चलावे भतार खरिहानी बोलावे। चैत में चटनी चटावे भतार खरिहानी बोलावे। चैत के लहरा बा चल गोरी गेहूं में। चैत के लहरा बा चल गोरी गेहूं में। मजा आइले हूं में, मजा आइले हूं में, मजा आइले हूं में, मजा आइले हूं में। चैत के जहिया से चढ़ल बलहर बढ़ल जाता बलबुआ के कहर। चैत के चढ़ल बा जहिया से लहर बढ़ल जाता बलबुआ के कहर। हमरा के हमरा के रोज फुसलावे भतार खरिहानी बोलावे। चैत में चटनी चटावे भतार खरिहानी बोलावे। प्रणाम सबको बताएं कमेंट करके आप सबकी गाना कैसा लगा, अच्छा लगा तो प्यार से बात जरूर दें। प्रणाम।